सलाम अला सय्यिदिल अंबिया वल मुरसलीन वला आल तातिक अजमईन। सिफ्त कर सुबहान जी जो आहे मालिक, ज़ुल्मन आहे जई पैदा कयो सभिनी भूयन खे उभन। साबित शरीयत ते रहो ऐं मन खां पासो करियो, मञियो मोहम्मद मुस्तफ़ा जो आहे अजो आदर अड़ियन। निंड छॾे सयो सफ़र जो कर मियामो, वो नथी छो समय गाफ़िल बंदा पुण हीअ तुंहिंजो नावतन। सख़्त मंज़िल पंध पराहूं कर न सोस्ती, थी सुजाग वे सलोठी कीम वे कर समझ साथी प्यासदन। जावे जो भन जवानी की गिबो पी, रिय में पंध जन सुझे सखती सफर जी सेन सायत सुख सुमन। हिन दुनिया फानी में रहंदी नेठ नेकी, नेक कार ॿियो सभई फानी फ़क़त ज़ाते ख़ुदाए ज़ुल्मनन। कूड़ी दुनिया कम न ईंदी कूड़ हिन जो, कार कम कर सुजाॻीअ सां पियो तोखे चङा जेकी चवनि। छो थी मगरूर है दो भाग दे तूं, भरम दे अज ॾिठई जेकी सुबह सो की न हूंदो कर जतन। शायद तो आहे समझो ता सदा हूं, दुत हयात चैन ॾींहंनि जे चाव ते दात कबर केरु कम। रात ॾींहुं दौड़ण डुकण में उमिरि वेई, सभु अदा हाल पंहिंजे खे ॾिसी ॾींहं राति रो रत जे वरण। ही आहे बेबका आहे हयाती जीअं आपा, णीअ जी छंड के सुका सावा थिया पुण के त प्यासा वा सुकन। ही आहे मेहमान मां तुंहिंजो, ही आहे मेहमान खानू मर्द तुंहिंजो, मागना ही पतण पियो पूर ॾे के व्या लंघे के प्या लंघन। कर सखावत थी सखी छॾ माल मेड़ण, जो ख़्याल जो सभई वारी थिरस कारून जो दौलत ऐं धन। समझ कर दुनिया चवनि था आहे क़यामत, जी बनी जे अदा हित पोख पोखन से सुभाला सिक लमणन। याद कर सो वक्त ऐं बंदा खुदा जो, खौफ कर के विझन तख़्ते ते तोखे के पिया पाणी विझन।
काल कपड़ा कीमती सुरमा विझोसी धूम कढई अज वरियो तोखे विझनि था हिकु कुले फाटो कफन काल जन घोड़नि ते सोना संजवासा किथ छॾई अज वरियो काठनि ते तोखे की खणियो केॾां वञनि जिन लिङनि तां काल लाथो मर्द तो मह पियो थे मार सो बदन साॻियो तुंहिंजो कूट कयो कादिर कीअं जन काल जरगद जो थे कयूं तो मर्द जंहिंसां मजलिसूं अज उहे पंहिंजे हथनि सां तोते पिया वारी विझनि किथ हवेलियूं हंध हुजरा किथ कचहरी काल हुई अज वरियो तो अज हिते कन हेकलो था धूड़ में तोखे दफ़न साह खां वध जन खे सांझई ऐं घणो हुई तूं हलाक सो विसारे तोखे वेठा नाहे तुंहिंजी तात कन जन अज़ीज़नि खे वञो तो ॾेह ॾोरे से ॾिठे से त तुंहिंजी हिन सफ़र में यादगिरी कान कनि माल ऐं औलाद सभु किथ मुफ़्त कयूं तो महिनतूं किथ खज़ाना खान तुंहिंजा ॾिस हली ख़ाली हथनि जन फिज़ा कयो राहो हक़ में माल ऐं औलाद सिर मंज़िल ऐं मक़सद खे उहे पिण रब कयो राज़ी रसन पढ़ नमाज़ूं रख तूं रोज़ा ॾे सखी सा रे ज़कात जन पढ़ी तो बहजी तस्बीह से त मतलब खे रसन मोमिननि खे ॾे मुबारक आहे ज़माशा माधवी तन खां दौर रख दूर थियो जे कलब सां कलमूं कहन ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम बारकल्लाहु लना व लकुम तक़ब्बलल्लाहु मिन्ना व मिनकुम अस्तगफिरुल्लाहल अज़ीम ली व लिसाइरिल मुस्लिमीन अजमईन बिरहमतिका या अरहमर राहिमीन।